आप लोगों के बीच में आप लोगों के छोटा भाई अब्दुल्ला राय भोजपुरिया पर फेसबुक पे आपन ऐसे ही दुलार प्यार आशीर्वाद दुआ बनल रही। एगो गाना बाटे, एक जन के पत्नी अपने पति से बतियाव तरी फोन में और का कहत तरी, आई है गीत के माध्यम से बताओ तरी। एक साल बीतल, 2 साल बीतल, 1 साल बीतल, 2 साल बीतल, बीत गईल 3रा साल पिया। देखे खातिर नैना तर से, देखे खातिर नैना तर से, जियरा बाट बेहाल पिया, जियरा बाट बेहाल पिया। धन्यवाद दोस्तों। हमारे फेसबुक पेज के लाइक करी, कमेंट करी और कमेंट बताइए हम गाना कैसे गाते हैं। जय हिंद, जय भारत।